देसावा के अरिया बाड़े कारे सुनले बानी भोले बाबा करिया बाड़े कारे। अपना देसावा के अरिया बाड़े कारे सुनले बानी भोले बाबा करिया बाड़े कारे। बसल बड़ी दुर्देव घर नगरिया बाड़े कारे सुनले बानी भोले बाबा करिया बाड़े कारे। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। गंगा जी के जल रखले बाड़े उबाल में लागले भयानक बड़ी बाबा महाकाल में। गंगा जी के जल रखले बाड़े उबाल में लागले भयानक बड़ी बाबा महाकाल में। नाचिल छमा छम बोली हर हर बम नाचिल छमा छम बोली हर हर बम। पर्वत पहाड़ के कगरिया बाड़े कारे सुनले बानी भोले बाबा करिया बाड़े कारे। अपना देसावा के अरिया बाड़े कारे सुनले बानी भोले बाबा करिया बाड़े कारे। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। मानवा में हमारा जे आइल विचार बा देव घर घूमे अइती कैसन दरबार बा। मानवा में हमारा जे आइल विचार बा देव घर घूमे अइती कैसन दरबार बा। सुनले बानी नाम हवे बाबा के धाम सुनले बानी नाम हवे बाबा के धाम। राहुल गुडू अनिल तई अरिया बाड़े कारे सुनले बानी भोले बाबा करिया बाड़े कारे। अपना देसावा के अरिया बाड़े कारे सुनले बानी भोले बाबा करिया बाड़े कारे। रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।